براہ راست شو فضل ربی میں ہم آپ سب کو خوش آمدید کہتے ہیں۔ خداوند کا شکر ادا کرتے ہیں جو اپنی مہربانی سے بار بار ہمیں یہ مواقع فراہم کرتا ہے کہ ہم اس کی بابرکت باتوں سے فیض یاب ہوتے رہیں۔ یہ اس کی محبت اور ہمارے لیے فکر کی دلیل بھی ہے۔ انسان مختلف معاشروں میں بستے ہیں، مختلف مکتبہ فکر تعلیمات کی پیروی کرتے ہیں، اور زندگی کے یہ جو رنگ ہمیں نظر آتے ہیں، انہی رنگوں میں سے ایک رنگ ہمارا مذہب بھی ہے، ہماری روحانی زندگی بھی ہے۔ اور اگر ہم گہرائی سے مطالعہ کریں تو اکثر کہا جاتا ہے مذہب کا تعلق انسان کی شخصی زندگی سے ہے، وہ اس کا اور جس کو وہ پوجتا ہے اس کے درمیان جو رابطہ یا رشتہ ہے شخصی ہے، گو اجتماعی طور پر اکٹھے ہو کر بہت سی مذہبی رسومات ادا کی جاتی ہیں، بہت سے ایسے دیگر فرائض بھی ہیں جو مل کر ادا کیے جاتے ہیں، لیکن در حقیقت اس کو شخصی ہی سمجھا جاتا ہے۔ اور اس کے لیے اگر کوئی شخص یہ کہتا ہے نہیں یہ اجتماعی معاملہ ہے، تو یاد رکھیے اگر آپ قرآن پڑھتے ہیں یا بائبل پڑھتے ہیں یا آپ کسی اور عقیدے کی پیروی کرتے ہیں تو واضح طور پر بار بار فرمایا گیا ہے کوئی کسی کا بوجھ نہیں اٹھائے گا، اپنے اپنے اعمال کا حساب دینا ہے۔ آپ جو فیصلہ کرتے ہیں وہ فیصلہ آپ کے مستقبل پر اثر انداز ہوگا۔ شخصی فیصلہ ہے، شخصی اعمال ہیں، لیکن بہت سے لوگ جیسا آج کل دیکھا جا رہا ہے مذہبی جذبات سے کھیلتے بھی ہیں۔ اس لیے ضروری ہے کہ ان باتوں پر نگاہ کی جائے اور وہ باتیں، وہ اقوال، وہ روشنی کے مینار جو تاریکیوں کو دور کر کے راہوں کو روشن کر دیتے ہیں، ان کی طرف ہماری توجہ ہو، اس کی طرف ہم رہنمائی کے لیے کشش محسوس کریں، نہ کہ بھول بھلائیوں میں کھوئے رہیں۔ ہمارا عنوان ہے اقوال المسیح۔ اسلام میں ان کو ایک معتبر عظیم نبی مانا جاتا ہے، مسیحیت میں ان کو خداوند، نجات دہندہ اور ایک محبت کرنے والے دوست کے طور پر مسیحی تعلیم میں ان کی پیروی کی جاتی ہے۔ بڑی بات یہ ہے آپ نبی مانیں یا خدا مانیں، آپ ان کے اقوال کی پیروی میں جب تولے جائیں گے تو ترازو کس طرف، عمل کی طرف یا بے عملی کی طرف، فرما برداری کی طرف یا نافرمانی کی طرف ہوگا۔ نبی مانتے ہیں مانیے، خداوند مانتے ہیں مانیے۔ اگر میں خدا ہوں، اگر میں آقا ہوں، تو میری مرضی تمہاری زندگیوں میں اعمال میں کہاں نظر آتی ہے؟ آج میں برملا بتا دینا چاہتا ہوں کسی خوف اور تردد کے بغیر کہ آج مسیحی دنیا میں، اسلامی دنیا میں، یہودی دنیا میں اگر ہم دیکھیں تو ہماری تعلیمات کچھ اور ہیں، ہمارے اعمال کچھ اور بولتے ہیں۔ ہم عداوتوں سے بھرے ہیں، حسد سے بھرے ہوئے ہیں، اپنے اپنے مفادات کے حصول کی جنگ ہے، اور جو ہمارے ساتھ بسنے والے لوگ ہیں ہم ان کو ہمیشہ نیچا دکھانے کے لیے اور اپنی بڑائی کے لیے، اپنی بھلائی کے لیے، اپنے مقاصد کو حاصل کرنے کے لیے دوسروں کو دبانے سے دریغ نہیں کرتے، ان کو مارنے سے، قتل کرنے سے دریغ نہیں کرتے۔ پھر بھی یہ خوش فہمی
कि हम इन पाक हस्तियों की पैरवी करते हैं, हम इन पाक किताबों की पैरवी करते हैं, लेकिन अमल का आईना जब हकीकत हाल को दिखाता है तो बाइबल मुकद्दस की आखिरी किताब में लिखा है, तू तोला गया लेकिन तू कम निकला। आज हम बात कर रहे हैं अक़वालुल मसीह की। क्या हम अक़वालुल मसीह से वाकिफ भी हैं या नहीं? यह हमारा आज का मौजू होगा और यह मौजू मुख्तलिफ हफ्तों में चलता रहेगा। इसलिए आज पहला शो इस ताल्लुक से है, तो बजाय इसके कि लब कुशाई करें या अमले तहरीर में बातों को ले आए और जाने बगैर फतवे देने शुरू कर दें, दावे करने शुरू कर दें, इन बातों ने तारीख गवाह है नस्ल इंसानी को ज़वाल और पस्तियों की ऐसी शरह पर डाल दिया है जिससे वापसी की राह नामुमकिन सी नजर आ रही है। आप मसीही आलम हैं, आप पादरी हैं, आप मौलवी हैं, आप पंडित हैं, आप ग्रंथी हैं, आप किसी ऑफिस में बैठे हुए जिम्मेदार हैं, अपने अपने गिरेबानों में मुझे और हम सबको झांकने की जरूरत है ताकि हम फिर से रोशनी की राहों पर आ जाएं। ये रोशनी की राह कहां से आती है? रोशन दलीलें जो खुदा ताला ने बनीनो इंसान के लिए बिला इम्तियाज मुहैया कर दी हैं। ये तरबियत की बातें, ये खुदाई आशनाई की बातें, ये खुदा के अलहाम से वाकफियत की बातें, ये वो बातें जो इंसान को बातदरीज उसकी तरबियत करती, उसके दुनिया में रहने के लिए जो कुछ उसको चाहिए वो मुहैया करती हैं, और इस जिंदगी के बाद जो आने वाली रूहानी जिंदगी है उसकी तरबियत और तैयारी और उसकी जमानत फराहम करती हैं। और अगर कोई शख्स बिना जाने लबकशाई करे या ज़ाबता तहरीर में चीजें लाए ना जाने हुए तो शायद फिर बहुत देर ना हो जाए। इसलिए खुदा चाहता है अक़वालुल मसीह से हम फिर से वाकिफ हों। चंद बातें पहले शो में उनके अक़वाल से हवाले से करना चाहता हूं। आप फरमाते हैं, क्योंकि जिस तरह तुम ऐब जोई करते हो उसी तरह तुम्हारे लिए भी ऐब जोई की जाएगी, और जिस पैमाने से तुम नापते हो उसी से तुम्हारे वास्ते नापा जाएगा। मत्ती की अंजील और 7वें बाब में ये कौल पाया जाता है। फिर फरमाते हैं एक और कौल, मैं तुम्हें एक नया हुक्म देता हूं कि एक दूसरे से मुहब्बत रखो, कि जैसे मैंने तुमसे मुहब्बत रखी तुम भी एक दूसरे से मुहब्बत रखो। अगर आप नबी मानते हैं या खुदावंद मानते हैं या एक उस्ताद मानते हैं या एक फलसफी मानते हैं या एक अच्छा शख्स मानते हैं तो मानना काफी नहीं। जो तालीम उन्होंने हम तक पहुंचाई है उसकी पैरवी पर सवालिया निशान है। फिर फरमाते हैं एक और कौल, जो तुम पर लानत करें उनके लिए बरकत चाहो, जो तुम्हारी तहकीर करें उनके लिए दुआ करो। यह कौल है। एक और कौल देखते हैं। फिर फरमाते हैं जो लोग सुनते हैं उनके लिए, लेकिन मैं तुम सुनने वालों से कहता हूं, आज भी जो उनकी बातें सुनेंगे और आने वाले शोज में सुनेंगे, तुमसे कहता हूं अपने दुश्मनों से मोहब्बत रखो, जो तुमसे अदावत रखें उनका भला करो। एक और कौल, मांगो तो तुमको दिया जाएगा, ढूंढो तो पाओगे,
दरवाजा खटखटाओ तो तुम्हारे वास्ते खोला जाएगा। इसके साथ बहुत से अकवाल हैं जिन पर हम बात करते रहेंगे, जानेंगे इनका पस मंजर और देखेंगे इनमें रूहानी असबाक उस दौर के लिए और आज के लिए किस तरह से हम इनसे बाबरकत हो सकते हैं, फैज पा सकते हैं। ये अकवाल हैं और हमने फेसबुक पर, ये इसलिए मैंने पहले पढ़े कि आप सुन लीजिए, कानों को खोलिए, दिलों को तैयार कीजिए, तासुब की ऐनकों को उतारिए, खुद गर्जी और झूठी रूहानियत के लबादों को देखिए। कितने लबादे हमने ओढ़ रखे हैं। आप चर्च के अंदर बैठे हैं, मस्जिद के अंदर बैठे हैं, किसी मसीही तंजीम के अंदर बैठे हैं, तो अपने आप को भी देख लीजिए और तैयार हो जाइए कि ए खुदा, ए मेरे नबी, ए मेरे खुदावंद, ए उस्ताद, ए फिलासफर, तेरी ये बातें जो आज मुझ तक पहुंच रही हैं, दुआ कीजिए, ए खुदा मुझे फजल अता फरमा कि मैं इन बातों को सीखने और समझने के लिए तैयार हो जाऊं और इंसानों से नहीं, खुदा से मदद मांगिए। और खुदा हमारी मदद के लिए हर लम्हे तैयार रहता है। फेसबुक पर एक सर्वे डाला गया इस ताल्लुक से, इसलिए मैंने ये अकवाल पहले भी पढ़े, कुछ बाद में इन पर बात होती रहेगी, कि मसीह के अकवाल काबिले अमल हैं या मनसूख हो गए। तो देखिए क्या जवाब आया है। सर्वे का जो जवाब है इसके लिए यह था कि अगर मनसूख हो गए हैं तो SMS पर 1 लिखिए, और अगर काबिले अमल हैं तो SMS के जरिए बताइए। नंबर 1 मनसूख, नंबर 2 काबिले अमल हैं आज भी। तो नतीजा, रिजल्ट देखते हैं क्या आया है। ये नतीजा है, ये है 73 मनसूख हो चुके हैं और काबिल अमल जो हैं वो फरमाते हैं 27। अब ये आपके सामने है। अब लोगों ने सर्वे में जवाब तो दिए हैं, लेकिन इसकी बुनियाद कहां है? क्या फक्त सुनी सुनाई बातों ने हमें अपने रंग में रंग लिया, या खुदाई इल्हाम की बातों ने, खुदा ने जो कुतुबे मुकद्दसा अता फरमा रखी हैं, उन किताबों में हमने झांकने की कोशिश की, उन किताबों को हमने खोलने की कोशिश की, उन किताबों में से तहकीक और मुतालिया के लिए अपने आप को माइल और कायल किया, या ऐसे रहनुमाओं की तरफ हमारी तवज्जो है जो खुद तो भटके हैं, दूसरों को भी ले डूबे हैं। एक शेर याद आता है, हम तो डूबे हैं सनम, तुमको भी ले डूबेंगे। उनके पीछे जाने की बजाय लम्हा फिक्र यह है, अगर तौरेत है, अगर जबूर है, अगर अंजील है, और अगर आप कुरान को मानते हैं कि ये इल्हामी कुतुब हैं, तो फिर रजू तो करना बनता है। आइए हम देखें, आपने लिख तो दिया, लेकिन मुस्लिम उलमा से जब सवाल किया जाता है, उलमा से मुराद जिनके पास इल्म है, जो इल्म रखते हैं, और अभी थोड़ी देर में हम आयात भी देखेंगे कुरान में से, ताकि जिन लोगों ने लिखा है, जो इस किताब को पढ़ते हैं, वो भी जरा किताब में देख लें। और ये शो मैंने जैसे अर्ज किया, अकवालुल मसीह के उन्वान से आने वाले दिनों में भी ये चलते रहेंगे। आपको दावत है SMS के जरिए अभी भी, फिर स्काइप के जरिए, टेलीफोन के जरिए, ईमेल के जरिए आप शरीक हो सकते हैं। आपने तो ये कह दिया, उलमा क्या कहते हैं जिनके पास इल्म है। आइए ये क्लिप देखते हैं और फिर हम बात को आगे बढ़ाएंगे। आइए क्लिप देखते हैं। हमारा आज का मौजू हम और हमारी मसीही बरादरी।
ناظرین کرام، حضرت ابراہیم علیہ السلام کی ایک اولاد حضرت اسحاق میں سے حضرت مسیح علیہ السلام کا وجود دنیا میں آیا، تو دوسری جانب حضرت اسماعیل علیہ السلام میں سے محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے جنم لیا۔ اگر اس حساب سے دیکھا جائے تو ہم اور ہماری مسیحی برادری آپس میں قریب ترین رشتہ دار ہیں، اور ہمارے اتفاقات ہمارے اختلافات سے کہیں زیادہ ہیں۔ پھر ایسا کیوں ہے کہ ہم لوگ اپنے اختلافات کو زیادہ فوکس کرتے ہیں اور اتفاقات پہ توجہ نہیں دیتے، جبکہ قرآن مجید میں یہ کہا گیا ہے کہ اے اہل کتاب، آؤ ایک ایسی بات کی طرف جو ہمارے اور تمہارے درمیان یکساں ہو۔ آپ سے بات کا میں آغاز کروں گی۔ یہ بتائیے کہ مسیح علیہ السلام پر ایمان کے بغیر کیا کسی مسلمان کا ایمان مکمل ہو سکتا ہے؟ ممکن ہی نہیں۔ عیسیٰ علیہ السلام اللہ تعالیٰ کے ایک عظیم پیغمبر، جن پر کہ عظیم معجزات نازل ہوئے، انہوں نے جو دعوت دی وہ اتنی مؤثر دعوت تھی، قرآن مجید نے اس کو بار بار پیش کیا۔ قرآن نے اس بات کو واضح کیا کہ وہ بن باپ کے پیدا ہوئے معجزانہ طور پر، اس بات کو واضح کیا کہ مریم علیہ السلام بالکل ورجن تھیں، ان کے کسی کے ساتھ شادی نہیں ہوئی، جس کے نتیجے میں مسیح علیہ السلام پیدا ہوئے جی۔ اور ان کے ساتھ ہمارا جو تعلق ہے وہ بالکل ایسے ہی ہے جیسے کہ ہمارے پیغمبر صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ تعلق ہے، اس لیے کہ وہ بھی اللہ کے پیغمبر تھے اور نبی صلی اللہ علیہ وسلم بھی اللہ کے پیغمبر تھے۔ وہ بھی وہی اللہ کا پیغام لے کے آئے تھے کہ جو نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم لے کر آئے۔ تو اس وجہ سے ایک مسلمان کے لیے ممکن ہی نہیں ہے کہ وہ مسیح علیہ السلام کی عظمت، ان کی شان اور اللہ کی طرف سے آنے کا جو ان کا ایک ریالٹی ہے اس کا انکار کر سکے یا اس میں کسی قسم کی کوئی کمزور اور کمی کی بات کر سکے۔ ڈاکٹر صاحب، جس طرح ہم نے حضرت عیسیٰ علیہ السلام کی بات کی کہ ان پہ ایمان لائے بغیر ہمارا دین مکمل نہیں ہوتا، ہمارا ایمان مکمل نہیں ہوتا، تورات اور انجیل کے بارے میں بتائیں، کیا حکم ہے؟ بالکل ایسے ہی، یعنی وہ کتابیں اللہ کی کتابیں ہیں، ان پر ایمان لانا ضروری ہے، اور اللہ تعالیٰ نے کئی جگہوں پر تورات اور انجیل کا حوالہ دے کر یہ بات بیان کی کہ جو دعوت قرآن مجید دے رہا ہے وہی دعوت اللہ کے پچھلے پیغمبروں نے اپنی اپنی کتابوں میں بیان کی۔ تو چنانچہ ہم تو قرآن مجید کے ساتھ ساتھ تورات، انجیل اور زبور سب کو اللہ کی آسمانی کتابیں مانتے ہیں، ان کے مانے بغیر ہمارا ایمان مکمل نہیں ہوتا۔ ناظرین اکرام، آپ نے یہ کلپ بھی دیکھا ہے، اور میں پوری دنیا میں جو ہمارے ناظرین ہیں، اگر کوئی شخص متفق نہیں ان باتوں سے تو کال کیجئے، بات ہو سکتی ہے۔ اور میرے پاس تفاسیر بھی موجود ہیں، احادیث بھی موجود ہیں، بائبل بھی موجود ہے، اور بائبل کی تفاسیر بھی موجود ہیں۔ سنی سنائی، گھڑی گھڑائی باتیں فرق ہوتی ہیں، کتب سے رہنمائی لینا ایک فرق بات ہوتی ہے۔ بہترین رویہ یہ ہے کہ ہم کتب کی طرف واپس لوٹیں، کتب کیا کہتی ہیں ان کی سننے کے لیے، ان میں جو کچھ لکھا ہے جیسے لکھا ہے اس کو سمجھنے کے لیے قائل ہوں، پھر عرض کر رہا ہوں مائل ہوں۔ تو آئیے علماء کی جو باتیں ہیں اس پر غور کر لیتے ہیں۔ پہلے جو اس کلپ میں ہیں، بار بار دیکھیے، یہ چلتا بھی رہے گا۔ مولانا فرماتے ہیں جب ذات المسیح کی بات ہوتی ہے، وہ فرماتے ہیں ان پر ایمان لائے بغیر ان پر ایمان لائے بغیر دین مکمل نہیں ہوتا۔ کلپ میں دیکھیے، میرے الفاظ نہیں ہیں۔ اگر ایمان لائے بغیر دین ایمان مکمل نہیں ہوتا تو اس ایمان لانے کی صورتیں دیکھنا پڑیں گی کہ انجیل کے دور میں لوگ ان پر کس طرح سے ایمان لائے، عقیدہ کیا تھا، تعلیم کیا تھی، طریقہ کار کیا تھا۔ چونکہ 400-500 سال پہلے خداوند یسوع المسیح اس دنیا میں تشریف لائے تھے،
कुरान और पैगंबर इस्लाम, इस्लाम की जलीलुल कद्र हस्ती आप बाद में तशरीफ लाए, तो उन पर ये जो 400-500 साल का अरसा है दरमियान में, उन पर ईमान लाने वाले मौजूद थे, मौजूद हैं और मौजूद रहेंगे। अभी आयात में से भी देखेंगे। तो ज़ातुल मसीह की जब बात की जाती है तो मौलाना कहते हैं उन पर ईमान लाए बगैर, तो इब्तदाई हवारी, इब्तदाई ईमानदार उन पर कैसे ईमान लाते थे, ये नहायत ज़रूरी है जानना, और हर एक मसीही और मुसलमान पर फर्ज है। अगर ईमान मुकम्मल नहीं है तो 400-500 साल पहले जो ईमानदार थे, इस किताब के आने से पहले, जिसको अब आप पढ़ते हैं, उससे पहले जिन किताबों की पैरवी में ईमान का हुक्म था, मैं सारी दुनिया के उलमा को यह दावत फिक्र देता हूं कि आप कभी इस पर भी तबा आजमाई कीजिए, इन बातों पर भी रोशनी डालिए, इन बातों को भी खोलिए। बोल के लब आजाद हैं तेरे, इसमें छिपाने वाली क्या बात है? कोई बात मुबहम खुदा के कलाम में नहीं है, और खुदा कभी भी इबहाम नहीं डालता, चूंकि ये उसका खासा नहीं है। वो बातों को खोल कर बयान कर देता है, और अकवालुल अल मसीह के इन प्रोग्रामों में हम इन्हीं बातों को खोलते चले जाएंगे। ईमान मुकम्मल नहीं होता तो इब्तदाइया हवारी और ईमानदार उन पर कैसे ईमान लाते थे, इस पर रोशनी डालने की जरूरत है अगर कोई तहकीक करना चाहे। फिर तौरेत, अंजील और ज़बूर पर उन्होंने इजहार ख्याल फरमाया। आपने फरमाया कि वैसे ही हम उनको मानते हैं कि ये खुदा की तरफ से दी गई कुतुब हैं, और हम कोई फर्क नहीं करते। और बड़ी बात जो उन्होंने कही कि जो कोई इनका इनकार करे या इनमें कमजोरी की और कमी की बात करे, तो वो शख्स खुद अपने अहवाल पर निगाह करे फिर कि वो क्या समझता है। आइए हम आगे चलते हैं और देखेंगे कुरान में जब हुजूरुल मसीह की बात की गई है तो पहली आयत हम देखते हैं क्या उनके बारे में कहा गया है, फिर हम दीगर आयात भी देखते चले जाएंगे, ताकि हम अकवाल पर बात करने से पहले कुछ शहादतें कुरान से और फिर आने वाले दिनों में अहादीस और फिर अकवाल, इन पर बात करते रहेंगे। अगर आपका कोई सवाल हो, अगर आप बात करना चाहते हो तो जरूर बात कीजिए। आइए पहली जो आयत है वो देखते हैं कि कुरान ईसा अल मसीह को नमूना के तौर पर पेश करता है। मेरे साथ पढ़ने के लिए वक्त निकालते हैं जनाब मोहतरम कारी शलोम यूहना साहब। शलोम भाई, आपको खुश आमदीद कहते हैं। कैसे हैं आप? तलावत फरमाइए पहली आयत की। थैंक यू डॉक्टर साहब। खुदावंद यीशु मसीह के नाम में सब सुनने वालों को सलाम। ये कुरान की 43 सूरत है और उसका नाम है सूरत ज़ुहरफ। आयत नंबर है 59। इन हुवा इल्ला अब्दुन अनअमना अलैहि व जअलनाहु मसलन लिबनी इसराईल। वो तो हमारे ऐसे बंदे थे जिन पर हमने फजल किया और बनी इसराइल के लिए उनको अपनी कुदरत का नमूना बना दिया। बहुत शुक्रिया। कारी शलोम यूहना ने हमारे लिए ये आयत तलावत फरमाई है। वो तो हमारे ऐसे बंदे थे जिन पर हमने फजल किया और बनी इसराइल के लिए उनको अपनी कुदरत का नमूना बना दिया। अब ये आयत
آج بھی قرآن میں موجود ہے۔ میں یہ بار بار اس لیے کہوں گا چونکہ قرآن کے جو علماء ہیں وہ اس بات سے واقف ہیں، اور اگر کوئی میرا مسلمان بہن بھائی واقف نہیں تو علماء سے ضرور پوچھیے۔ وہ فرماتے ہیں جو کچھ آیات ہیں یا کچھ صورتیں ہیں اور احکام ہیں وہ منسوخ کر دیے گئے ہیں، اور آپ کو تمام اسلامی کتب میں یہ مل جاتی ہیں باتیں۔ اب یہ آیت جو ہے یہ نہ تو منسوخ ہے اور نہ ہی متشابہ ہے، نہ ہی نکالی گئی ہے، تو موجود ہے کہ ہم نے بنی اسرائیل کے لیے اپنی قدرت کا نمونہ بنا دیا۔ اور جب یہ فرمایا جاتا ہے کہ تمام انبیاء ایک ہی دین لے کر آئے ہیں، یاد رکھیے ایک ہی دین لے کر آئے ہیں، تو وہ دین کیا کسی ایک وقت کے لیے تھا، مخصوص گروہ کے لیے تھا، یا سب کے لیے تھا؟ اور ویسے بھی المسیح کی ذات اقدس کے بارے میں لکھا ہے وہ واپس بھی آئیں گے، زندہ ہیں، خود بھی زندہ ہیں، اور ان کی تعلیم۔ تو یہاں پر ہم پہلی بات دیکھتے ہیں، جب ہم اقوال کی بات کریں گے تو یہاں پر ہم دیکھتے ہیں کہ کہا گیا ہے ان کو ایک نمونہ بنا کر بھیجا گیا ہے۔ اور اگر آپ لفظ نمونہ فروز اللغات میں دیکھیں گے تو لکھا ہے جو چیز دکھانے کے لیے ہو، مثال کے طور پر پیش کی جائے کہ ایسا تمہیں ہونا چاہیے۔ اب بہت سے علماء جب تفاسیر پڑھیں گے تو لکھا ہوا قدرت کا نمونہ وہ مٹی سے پرندے بنا کر پھونکتے تھے، وہ مردوں کو زندہ کرتے تھے، کوڑیوں کو لا علاج امراض کے مارے ہوئے لوگوں کو شفا عطا فرما دیتے تھے۔ یہ خدا کی بڑی قدرت ہے اور یہ ہے قدرت کا نمونہ۔ لیکن وہ اس بات کو اکثر بھول جاتے ہیں۔ اگلی آیتوں میں ہم دیکھیں گے کہ نمونہ قرآن خود ان باتوں کو کھولتا ہے۔ دکھانے کی چیز، مثال بنا دینے والی چیز، کن کن باتوں میں وہ مثال ہیں؟ ان کی ذات اقدس کے کون کون سے پہلوؤں پر تجھے غور کرنے کی ضرورت ہے؟ ان کے وسیلہ سے، ان کی تعلیمات کی روشنی میں کون سی سمت دکھائی گئی ہے، کون سے مکاشفات اور بھید کھولے گئے ہیں، آسمان نے کیا پیغام نسل انسانی تک پہنچایا ہے۔ قدرت تو ہے، مگر اس قدرت کے ساتھ ان کی تعلیم، ان کی شخصیت، ان کا رہن سہن، ان کا برتاؤ جو اس زمینی زندگی میں ہم تک پہنچایا گیا ہے وہ اس نمونے میں شامل ہے۔ تو اگر وہ ان کی ذات قدرت کا نمونہ، تو کیا ان کی باتیں اور ان کی تعلیم اس نمونے میں شامل نہیں ہے؟ تو وہ نمونہ بنا دیے گئے تاکہ ان کی تعلیمات کی روشنی میں چلنے والا، ان کو اپنانے والا، ان کی پیروی کرنے والا، ان پر عمل کرنے والا ویسا ہی بن سکے۔ تو پھر اس کے لیے ضروری ہوگا نا کہ ان کی جو تعلیمات ہیں، جو اقوال ہیں، ان سے آشنائی ہوگی، تو پھر ہی کوئی ان کی پیروی کرنے کے قابل ہو سکتا ہے۔ آئیے اگلی آیت ہم دیکھتے ہیں۔ وہ نمونہ بنا دیے گئے ہیں، یاد رکھیے صرف قدرت کا نہیں، ان کی تعلیم، ان کی باتیں بھی خدا کی طرف سے ہمارے لیے رہنمائی اور نمونہ ہیں۔ آئیے اگلی آیت دیکھتے ہیں۔ یہاں پر قرآن جب ان کی ذات اقدس کی بات کرتا ہے تو کیا فرمایا گیا ہے؟ شلوم ہمارے لیے پڑھیں گے۔ سورۃ الزخرف آیت نمبر 61 ان اللہ هو ربی وربکم فاعبدوہ ھذا صراط مستقیم۔ کچھ شک نہیں کہ خدا ہی میرا اور تمہارا پروردگار ہے، بس اسی کی عبادت کرو، یہی سیدھا رستہ ہے۔ بہت شکریہ۔ کچھ
शक नहीं, खुदा ही मेरा और तुम्हारा परवरदिगार है, बस उसी की इबादत करो। यही जोर है, यही सीधा रास्ता है। अगर आप इस आयत की तफसीर देखेंगे और इस सूरत की तफसीर देखेंगे तो पस मंजर ये है, मुशरकीन हैं, मुसलमान हैं और मसीही हैं, और वो उनकी ज़ात के ताल्लुक से अपनी अपनी राय पर कायम हैं और अपनी अपनी राय को साबित करने के लिए, अपनी अपनी बात को साबित करने के लिए झगड़े और इख्तलाफात हैं। तफसीर देख लीजिए। इसीलिए मैं कहता हूं, हर हफ्ते मैं यहां पर लाइव होता हूं। अगर कोई भी उलमा के ग्रोह में से या मसीही उलमा के ग्रोह में से समझे कि तफसीर गलत हो रही है, दुरुस्त सम्मत में नहीं, तो मैं अक्सर कहता हूं बोल के लब आजाद हैं तेरे, आइए बात कीजिए। हम हाजिर होते हैं। सिर्फ मकसद यह है कि ऐ इंसान, खुदा ने तुझको आदम की औलाद बनाया, तुम एक ही कुंबा हो, और उसने तुम्हें अपनी शरीयतें, अपने अहकामात, अपनी मोहब्बत का पैगाम पहुंचाया, और तुम नफरतों में बंटकर एक दूसरे के गले काटते हो, एक दूसरे की मुखालफत करते हो, एक दूसरे की भलाई से मुबर्रा हो चुके हो। इस प्रोग्राम का मकसद और मेरा जो बुलावा है वो ये है कि हम तमाम बनीनो इंसान खुदा के कलाम को समझें, उसको सीखें और एक ऐसी जगह पर बाहम इकट्ठे हो जाएं जहां भी हम रहते हैं हम उसकी मोहब्बत के दायराकार में आ जाएं, भाईचारे मसावात में आ जाएं, और उसकी वो बातें जो हमारी अक्लों को रोशन करती, जो हमारे बातन को रोशन कर देती हैं, जो हमें तारीकियों से निकाल लाती हैं, जो तमाम बदी की कुव्वतों को हमसे दूर करके हमें उसके रूह के वसीला से इस काबिल कर देती हैं कि हम मोहब्बत करने के काबिल हो सकें, जो दुख में हैं उनके लिए ढार्स बन सकें, जो गिरने वाले हैं उनको उठा सकें, और जो मौत की राहों पर चल निकले हैं उनको जिंदगी की तरफ खींच लाएं। ये कुदरत सिर्फ उसके कलाम के वसीला से हमें मिल सकती है। अगर आज का मुसलमान और मसीही तैयार हो तो आप मेरी पोस्ट पर क्रिटिसिज्म कीजिए, लेकिन उनको देखिए भी। आप मेरे प्रोग्रामों पर क्रिटिसिज्म कीजिए, लेकिन उसमें जो कलाम की बातें हैं उनको समझने के लिए तैयार हो जाइए। हम मोहब्बत का पैगाम देने वाले हैं, हम भाईचारे का पैगाम देने वाले हैं, हम कौमों और उम्मतों को खुदा की मोहब्बत में एक करने का पैगाम देने वाले हैं। और अगर कोई मुखालफत करता है, अगर कोई शख्स ये कहता है कि ये बातें दुरुस्त नहीं है, उसका अपना ख्याल है, बोलता है तो बोलता जाए, लेकिन बेहतर है वो अपनी हजारों आवाजों में उसके कलाम की आवाज को सुने, चूंकि कलाम में लिखा है जिसके कान हो वो सुने कि खुदा का रूह कौमों से, कबीलों से, उम्मतों से क्या बात कर रहा है। और लिखा है जब तुम उसकी आवाज को सुनो, अपने कानों को, अपने दिलों को, अपनी आंखों को, अपने जहन को सख्त ना करो, बल्कि उसके कलाम में ढलने के लिए अपने घुटनों के बल हो जाओ और कहो कि ऐ खुदा, ऐ मेरे मालिक, ऐ अल्लाह ताला, ऐ मेरे नबी यीशु मसीह, ऐ मेरे खुदावंद यीशु मसीह, मुझे तारीकियों से निकाल, मुझे झूठी तालीमात के नरखों से निकाल, मुझे झूठे असातिज़ा के चुंगल से निकाल, मुझे अपनी राह पर चलने की तौफीक अता फरमा दे। तो वो क्यों नहीं सुनेगा? उसका वादा है, मुझे पुकारो मैं तुम्हें जवाब दूंगा। और यहां पर जब हम आते हैं, हुजूरुल मसीह एक नमूना बनाए गए हैं, इख्तिलाफ कर रहे हैं। तफसीर पढ़ लीजिए। मसीही, मुशरिकीन और मुसलमान हम दुरुस्त अकीदा रखते हैं। तो जनाब मोहतरम, यहां पर एक बात जो समझने वाली है,
परख कैसे होगी, तहकीक कैसे होगी, जानेंगे कैसे? तो इसके लिए एक ही राह है, वो ये राह है, सीधा रास्ता यही है। कौन सा? बाइबल मुकद्दस में बारहा जब खुदा के अजीम बंदे इब्राहिम की बात की गई है, तो खुदा ने अपना जो तारुफ करवाया है वो करवाया है इब्राहिम, इसहाक और याकूब का खुदा। तू अगर मसीही है, तू अगर मुशरिकीन में से है, तू लादीन है, तू मुसलमान है, तू कोई भी है, झगड़ क्यों रहा है? इस आयत और सूरा पर निगाह कीजिए, भूल जाइए आप कौन हैं। थोड़ी देर के लिए, मुतालिया के लिए, रोशनी के लिए, सीखने की नीयत से प्यारे बहनों भाइयों आ जाइए। कैसे सीखेंगे ये तीनों ग्रोह? गॉड ऑफ इब्राहिम, आइजक एंड जेकब। इब्राहिम, इसहाक और याकूब का खुदा, उसकी पहचान कैसे हो? उसकी तालीम जो दी गई है उसकी पहचान कैसे हो? कहां ये मिलेगी? इसके लिए आपको, जैसे मौलाना ने फरमाया, तौरात, ज़बूर और अंजील, खुदा की पहचान के लिए जरूरी बातें क्या हैं? उसका किरदार और उसकी सफात। खुदा ला तब्दील है, अगर, और उसका कलाम भी ला तब्दील है। तो यहां पर फिर अर्ज कर रहा हूं, इस आयत का पस मंजर झगड़ा है। सब कह रहे हैं हाँ हमारी दुरुस्त तालीम है, लेकिन कैसे जाने सब लोग? अगर जद्दे अमजद खुदा का बंदा इब्राहिम है, तो उसका खुदा, उसकी किरदार, उसका किरदार, उसकी सफात और उसकी तरफ से दिया गया कलाम और अहकामात और हदायत, अगर कोई चाहता है तो वो जरूर पढ़े, और अगर कोई अपनी राह पर रहना चाहता है जैसे यहां पर है, तो अपनी राह पर चलता रहे। जो भी है, कसौटी है इब्राहिम, इसहाक और याकूब का खुदा। और अल मसीह फरमाते हैं सीधा रास्ता यही है। और अगर आप कुरान के तालिब इल्म हैं, तो दुआ है, ऐ अल्लाह मुझको सीधी राह दिखा, मुझको हदायत वाली राह दिखा। और ये जो लफ्ज हदायत है, इसके लिए भी मैं अर्ज कर दूं, जब आम लिटरेचर में, अदब में इस्तेमाल होगा तो फिर इसके और माने हैं, लेकिन जब ये मजहबी इस्तिलाह बन जाता है लफ्ज हदायत, तो ये मैं बात आज बड़ी मोहब्बत से, हलीमी से अर्ज करना चाहता हूं। इस लफ्ज से मुराद ये है, जब ये इल्हामी कुतुब में आता है हदायत, तो इससे मुराद ये है कि पहले कदम से लेकर मंजिल तक पहुंचा देने वाली बात। आगाज से लेकर, पहले कदम से लेकर मंजिल तक पहुंचा देने वाली बात, वो हदायत है। यही सीधा रास्ता है। और अंजील को बारहा हवाला जात मेरे पास हैं, अगर कोई कॉल करे तो मैं आपको इतने हवाला जात दे दूंगा, फिर आप ढूंढते रहिएगा। हदायत कहा गया है पहले कदम से लेकर आखिरी कदम तक, मंजिल तक पहुंचा देने वाली हदायत, और वो अंजील को बारहा कहा गया है। सीधा रास्ता यही है, हदायत की राह यही है। आइए अगली आयत भी देखते हैं हम। शलोम यूहन्ना हमारे लिए तिलावत फरमाएंगे। मसीह की पैरवी एक नमूना, मसीह की ज़ात अक़दस एक नमूना के तौर पर उसकी बात कर रहे हैं। तो पहले हमने देखा कुरान फरमा रहा है वो नमूना है कुदरत का, और उनकी तालीम उस नमूने का हिस्सा है। फिर हमने देखा कि सीधी राह यही है, तो दुआ होती है अक्सर, अल्लाह मुझको सीधी राह, हदायत की राह दिखा दे। तो आप जब तर्जमा पढ़ेंगे, पहली सूरत का 5वीं आयत है ये,
اور بڑی مشہور آیت ہے، اللہ ہم کو سیدھی راہ دکھا، ہدایت کی راہ دکھا، ترجمہ یہ ہے، اور ہدایت کا مطلب میں نے آپ کو پھر بتا رہا ہوں، آغاز سے لے کر اختتام تک پہنچا دینے والی راہ یا نصیحت یا بات۔ تو آئیے اگلی بات ہم دیکھتے ہیں حضور المسیح کی پیروی کے تعلق سے۔ اب یہاں پر ہم دیکھیں گے کیا ان کی پیروی کا حکم منسوخ ہو گیا ہے، کیا ان کی تعلیم منسوخ ہو گئی ہے؟ تو جناب محترم قاری شلوم یوحنا صاحب تلاوت فرمائیے۔ سورۃ الزخرف ہے اور اس کی آیت نمبر 62۔ وَلَمَّا جَاءَ عِيسَى بِالْبَيِّنَاتِ قَالَ قَدْ جِئْتُكُمْ بِالْحِكْمَةِ وَلِأُبَيِّنَ لَكُمْ بَعْدَ الَّذِي تَخْتَلِفُونَ فِيهِ فَاتَّقُوا اللَّهَ وَأَطِيعُونِ۔ اور جب عیسیٰ نشانیاں لے کر آئے تو کہنے لگے کہ میں تمہارے پاس دانائی کی کتاب لے کر آیا ہوں، نیز اس لیے کہ بعض باتیں جن میں تم اختلاف کر رہے ہو تم کو سمجھا دوں، تو خدا سے ڈرو اور میرا کہنا مانو۔ بہت شکریہ۔ اب یہ آیت جو ہے یہ بھی قرآن کا حصہ ہے، نہ تو منسوخ ہے، نہ متشابہ ہے، اور نہ ہی نکالی گئی ہے۔ میں تمہارے پاس دانائی کی کتاب لے کر آیا ہوں، نیز اس لیے کہ بعض باتیں جن میں تم اختلاف کر رہے ہو تم کو سمجھا دوں، تو خدا سے ڈرو اور میرا کہا مانو۔ اب یہاں پر یہ 43rd سورت ہے۔ جیسا میں نے پہلے بھی عرض کیا، 3 گروہ ہیں، مسلمان، مشرکین اور مسیحی۔ یہاں پر وہ کہہ رہے ہیں اس آیت میں کہ تم لڑ رہے ہو تو میں تمہارے پاس دانائی کی کتاب لے کر آیا ہوں۔ اب لڑائی کا سبب کیا ہے؟ ان کی ذات اقدس پر عقیدہ، ایمان۔ اور میں نے فیس بک پر کچھ جو ہمارے محترم لکھنے والے ہیں ان کے کمنٹس بھی میرے پاس ہیں، شاید وہ میں اگلے پروگرام میں، چونکہ بات اس طرف نہ جائے، ابھی میں بنیادی باتیں کر رہا ہوں اقوال المسیح کے تعلق سے۔ تو یہاں پر جھگڑے کا سبب ان کی ذات اقدس ہے، ان پر ایمان اور عقیدہ جو مختلف طرح سے ان لوگوں کے درمیان جھگڑے کا سبب ہے۔ آج بھی بہت سے لوگ عقیدے کی وجہ سے جھگڑتے ہیں اور ایک دوسرے کی مخالفت کرتے ہیں، اور مخالفت میں اس حد تک گزر جاتے ہیں کہ خدا تعالی جو زندگی کا مالک، جس نے یہ زندگی ہمیں عطا فرما دی ہے، زندگی جو اس کی طرف سے نعمت ہے، اور جب اس نے 10 احکام دیے تھے تو ان 10 احکام میں اس نے فرما دیا تھا کہ خون نہ کرنا، کیونکہ زندگی دینے کا اختیار میرے پاس اور اس زندگی کو واپس بلانے کا بھی اختیار میرے پاس ہے۔ اے انسان، تجھ کو میں بتا دینا چاہتا ہوں کہ تو خون نہ کرنا۔ ہاں، اختلاف رائے ہو سکتا ہے، تمہارے لیے تمہارا دین، میرے لیے میرا دین، دین میں کوئی زبردستی نہیں، بہت واضح آیات ہیں، لیکن کچھ لوگ خدا کے تخت پر بیٹھنے کی کوشش کرتے ہیں اور حکم صادر فرمانا شروع کر دیتے ہیں، اس شخص کو زندہ رہنے کا حق ہے اور اس کو نہیں ہے، اور بھول جاتے ہیں کہ اے انسان، تجھ کو یہ حق کس نے دے دیا کہ تو یہ فیصلے کرے؟ اور ایسی صورتحال ہے، اور وہ فرما کیا رہے ہیں؟ تمہارے پاس دانائی کی کتاب لے کر آیا ہوں، اور ان جھگڑوں سے نکلنے کے لیے تمہیں دانائی کی ضرورت ہے، ان جھگڑوں سے نکلنے کے لیے تجھے حکمت کی ضرورت ہے،
और तेरी जो हिकमत है ना, वो हिकमत तो तुझे झगड़ों तक ले आई, तेरी हिकमत तुझे इख्तलाफात तक ले आई है, तेरी हिकमत तुझे खुदा की नाफरमानी तक ले आई है, हट धर्मी तक ले आई है। तू अपनी अना में इतना उलझा हुआ है कि अपनी ही बातों के घेरे में घिर कर खुदाई बातों को देखने के लिए तू कोता नजर है, तेरी नजर वो देखने से कासिर हो चुकी है, इसीलिए तो तू झगड़ों पर उतरा हुआ है। मैं तुझे बताता हूं कि इस झगड़े का हल कहां मिलेगा। मैं तेरे पास, ऐ मुसलमानों, ऐ मुशरिकीन, ऐ मसीहो, तुम मेरी जात की वजह से झगड़ रहे हो, क्यों? आओ मैं तुम्हें बताता हूं, मैं सरापा मोहब्बत हूं। और पौलुस रसूल जब जातुल मसीह की बात करते हैं, वो फरमाते हैं हिकमत के सब खजाने, कितने खजाने? हिकमत के सब खजाने जातुल मसीह में पाए जाते हैं, खुदाई मुकाशफात के भेद उनमें पाए जाते हैं। तो जब वो खुदाई मुकाशफात के भेद खोलते हैं तो रहनुमाई किस तरफ फरमा रहे हैं। मैं तुम्हारे पास हिकमत की किताब लेकर आया हूं, तुम अपने अपने ख्यालात अपनी जगह पर रखो, इस हिकमत की तरफ आओ। और खुदा का बंदा यसाया और यर्मिया जब अपनी किताबों में लिखते हैं तो लिखा है, खुदावंद फरमाता है, तुम्हारी राहें मेरी राहें नहीं, तुम्हारे ख्याल मेरे ख्याल नहीं, तुम्हारी राहें मेरी राहें नहीं। जिन राहों पर तुम चल निकले हो, लड़ाई झगड़े फसादात की राहें, मेरी राहें नहीं। तुम्हारे ख्याल जो तुम समझते हो दुरुस्त है, मेरे ख्यालों से परे हैं। तो फिर खुदा के ख्याल, खुदा की बातें, खुदा का जहन, खुदा की सोचें, खुदा की हिकमत, जिसकी जरूरत तुझे है, वो मैं ले आया हूं। अब यह है, क्या तू कायल है इस हिकमत को लेने के लिए या नहीं, वो फैसला इंसानों पर छोड़ा हुआ है। और यहां पर फरमाते हैं, तुम्हारे लिए दानाई की किताब ले आया हूं। अब इस किताब में जो दानाई है, मौलाना ने फरमाया कि हम कोई फर्क नहीं करते तौरात, ज़बूर, अंजील में। तो यहां पर लिखा है, यह आयत आज भी कुरान में मौजूद है। फिर कह रहा हूं, ना मुतशाबे है, ना मनसूख है, ना निकाली गई है, ना इस पर अमल का हुक्म मनसूख हुआ है। अगर हुआ है तो जरूर तफसीर में से बता दीजिए। मैंने कोई तफसीर ऐसी नहीं देखी जिसमें मुतशाबे हो, मनसूख हो या इस पर अमल पैरा होने से रोका गया हो। तो मैं किताब लेकर आया हूं। तुम्हें दनाई की जरूरत है आज, और आज मैं समझता हूं पूरी दुनिया में जो मेरे मुसलमान, मसीही, यहूदी और दीगर मज़ाहब के लोग सुनते हैं, इस प्रोग्राम को देखते हैं, जरूरत है दनाई की। जो रहनुमा हैं, मजहबी हैं, सियासी हैं, समाजी हैं या किसी भी शोबे के हैं, हिकमत की जरूरत है। और वो है, मैं किताब लेकर आया हूं, रजू करो। इससे निकलना है तो किताब की तरफ आ जाओ जो मैं लेकर आया हूं। इसलिए कि बाज बातें जिनमें तुम इख्तिलाफ कर रहे हो, अभी स्क्रीन पर दिखाया हमने, मनसूख हो गई हैं या काबिल अमल हैं। तो हमने देखा वो 70% से ज्यादा कह रहे हैं मनसूख हो गई हैं। ओ भाई, कहां से मनसूख हो गई हैं? जिन बातों में तुम इख्तिलाफ कर रहे हो, तुमको समझा दूं, ये देख लीजिए। अभी भी SMS कीजिए, मनसूख है या काबिल अमल है। और ये जो मैं बातें कर रहा हूं, मेरा ईमान और उम्मीद है ये बहुत से लोगों की सोचें जो उलझाव और अबहाम का शिकार हैं, वो उबहाम दूर होगा और लोग इन बातों को समझेंगे। जिन बातों में तुम इख्तिलाफ कर रहे हो, तुमको समझा दूं, तुमको समझा दूं। अगर कोई समझना चाहे तो, अगर किसी बच्चे को किसी सवाल की समझ नहीं आती तो वो टीचर के पास जाता है।
तो मेरे अजीजों, मेरे बहनों भाइयों, मेरे मुसलमान बहनों भाइयों, मसीही बहन भाइयों, आप मानते हो सब कि यीशु मसीह, खुदावंद यीशु मसीह जिंदा है? भाई अगर वो जिंदा है तो जिंदा शख्स से बात हो सकती है, जिंदा शख्स के साथ बात हो सकती है, वो बरज़ख में भी नहीं है। मैं तमाम जो उलमा हैं उनसे भी दरख्वास्त करता हूं, ये भी बताइए यीशु मसीह जिंदा है और वो बरज़खी जिंदगी में नहीं है, जो एक कंसेप्ट है। बरज़ख पर भी अगर कोई सवाल करना चाहिए, इस पर बाद में बात हो सकती है, वो एक ऐसा मुआमला है जो काबिल तहकीक है और उस पर बात हो सकती है। तो यीशु मसीह वो कह रहे हैं बात है जिनमें तुम इख्तिलाफ कर रहे हो, तुमको समझा दूं। तो भाई अगर उस दौर की बात है जब वो थे, और हम कह रहे हैं आज के दौर में भी, मुसलमान भी मसीही भी, जनाब ईसा मसीह जिंदा है, आप नबी माने या खुदा माने आपकी बात है, तो रजू तो किया जा सकता है। जिन बातों में तुम इख्तिलाफ कर रहे हो, अभी ये 70+ लोगों ने कह दिया जी मनसूख हो गई है, तो भाई अगर इख्तिलाफ है तो उनकी तरफ रजू करें। और मैं आज आपको दावे से कहता हूं 100% गारंटी, जिसको आप कहते हैं ना वारंटी और गारंटी, उसके साथ जमानत, जो ही आप यीशु अल मसीह को पुकारेंगे, ये इख्तिलाफात हैं, ये बातें हैं जिनमें मैं इख्तिलाफ करता हूं। मसीह कह रहे हैं मुशरिकीन, ए मुसलमानों, ए मसीहो, मैं तुम्हें समझा दूं। तो समझाने के लिए उनकी तरफ रजू किया जा सकता है, यह मैं जमानत देता हूं। आप उनको पुकारिए, वो जरूर आप की बात को सुनकर आपको समझाने के लिए मौजूद होंगे। चूंकि हमारा ये ईमान है, मेरा फर्म ईमान है कि वो जिंदा थे, वो जिंदा हैं और जिंदा रहेंगे, और आप भी मानते हैं तो रुजू कीजिए। और वो आप पर इन बातों में जिनमें इख्तिलाफ है वो भी खोल देंगे। और मैं भी कोशिश कर रहा हूं कि हम कुतुब की रोशनी में, इंसानी बातें नहीं, कुतुब की रोशनी में हम देखें। तो खुदा से डरो, इंसानों से नहीं। खुदा से डरो। और फिर आगे लिखा है मेरा कहा मानो। हमारे साथ एक कॉलर है, जल्दी से कॉल लेते हैं और फिर बात को जारी रखेंगे। जी, बराह रास्त शो फजल रवी में खुश आमदीद कहते हैं। कौन साहब या साहिबा, बात कीजिए, आप ऑन एयर हैं। जी डॉक्टर साहब, बहुत मेहरबानी आपके टाइम देने के लिए। मुझे बहुत खुशी हुई आपके आज के प्रोग्राम के लिए, और मैं बहुत एक तालिब इल्म होने के हिस्से से बहुत इस्तेफादा हासिल कर रहा हूँ। और आज के मजमून के हवाले से मैं आपकी बात को थोड़ा सा आगे बढ़ाना चाहूँगा कि यकीनन कि जबकि बहुत सारे हमारे मुसलमान भाई कहते हैं कि ये दीन अब किताबें तब्दील हो चुकी हैं, गो के ये टॉपिक जो ऐसा है कि जैसे समंदर का सा है। लेकिन मैं ये समझता हूँ, क्योंकि मैं भी एक ऐसे पस मंजर से था जो कि मुसलमान से पहले मैं भी मुसलमान था, लेकिन खुदा का शुक्र आप मैं क्रिश्चियन हूँ। लेकिन मैं यहाँ पर एक बात आपके साथ शेयर करना चाहूँगा सूरह अंबिया में से, और उसकी वर्स नंबर 91 में से। और यहाँ 92 में से लिखा हुआ इन्ना हाजा उम्मतुन व उम्मतुन वाहिदन व अन्ना रब्बुका फाबदून, बिलाशुबा ये तुम्हारा दीन एक ही दीन है और मैं तुम्हारा रब हूँ, लिहाजा तुम मेरी ही इबादत करो। जब यहाँ पर पता चलता है कि एक ही दीन है, तो फिर मुझे इस बात की समझ नहीं आई आज तक कि जो भी नबी आए कहते हैं कि उन्होंने तौहीद की ही प्रचार किया, तौहीद की ही तबलीग की। तो जब सब ने तौहीद का प्रचार किया है, सब ने एक ही खुदा की बात करने को कहा है, तो फिर कौन सी शरीयत या कौन सी किताबें जो मनसूख कर दी गई हैं? यहाँ तो फिर ऐसा होता कि अगर एक नबी ने तौहीद की तबलीग की है तो दूसरा नबी आकर कहता कि नहीं तुम तौहीद की नहीं मानना, तुम एक खुदा को नहीं मानना, तुम दो खुदाओं को मानना, तीन खुदाओं को मानना। तो फिर तो पता चलता कि वाकया ही ये तब्दीली है। और अगर ये तब्दीली नहीं है तो फिर कैसे ये किताबें मनसूख हो बहुत चुकी शुक्रिया। है। और अगर हम सूरतुल नहल में से देखते हैं और वहां पर वाज़ेह तौर पर लिखा हुआ है वो मा अरसलनका मिन क़ब्लिका इल्ला रिजालन नूहिन अलैहिम, और यहाँ पर लिखा और हम में से पहले भी मर्द नबी भेजे थे, हम इनकी तरफ से वही करते थे, लिहाजा तुम अहले किताब से पूछ लो अगर तुम इल्म नहीं रखते तो। जी, बहुत शुक्रिया।
میں ریکویسٹ بھی کروں گا سر آپ پلیز تھوڑا سا واضح کیجیے گا. اور میں مسلمان بھائیوں سے بھی جاننا چاہوں گا کہ قرآن کہتا ہے کہ اگر علم نہیں تم رکھتے تو اہل کتاب سے پوچھ لو. تو خدا را میری ریکویسٹ ہے تمام مسلمان بھائیوں سے بھی اور آپ سے بھی, پلیز آپ تھوڑا سا واضح کیجیے گا جی میں تاکہ مجھے اور زیادہ سیکھنے کو بہت شکریہ. اگلی جو سلائیڈز ہیں ہماری ان میں یہی جو آیات ہیں ان پر بھی ہم سیکھنے کی کوشش کریں گے, اور کوئی بھی بات حرف آخر نہیں ہوتی. آپ کا بہت شکریہ محترم, آپ نے کال کیا, آپ نے ان آیات کو یاد دلایا. آنے والے پروگرامز میں ان پر بھی بات ہوگی اور تفصیل کے ساتھ یہ میں شو کر رہا ہوں, اور اقوال المسیح پر تفصیل کے ساتھ شو چلتے رہیں گے. آئیے اب کچھ اور آیات جلدی سے دیکھتے ہیں. شلوم یوحنا ہمارے لیے پڑھ دیں گے, پھر ہم اس پروگرام کا اختتام کریں گے, اور آپ SMS کر سکتے ہیں, اسکائپ کر سکتے ہیں, کچھ وقت ہمارے پاس ہے. کیا ان کی پیروی کا حکم منسوخ ہو گیا ہے؟ آئیے دیکھتے ہیں. سورۃ الزخرف ہے اور اس کی 63 ورس ہے. ان اللہ هو ربی وربکم فاعبدوہ ھذا صراط مستقیم. کچھ شک نہیں کہ خدا ہی میرا اور تمہارا پروردگار ہے, بس اسی کی عبادت کرو, یہی سیدھا رستہ ہے. اور اس کے ساتھ دو مزید حوالہ جات ہیں, سورۃ المریم اور اس کی 36, اور سورۃ آل عمران اور اس کی آیت نمبر 50 اور 51. جی بہت شکریہ. یہ حوالہ آپ کے سامنے پڑھا گیا ہے, اور کچھ مزید حوالہ جات بھی ہیں. کچھ شک نہیں کہ خدا ہی میرا اور تمہارا پروردگار ہے, بس اسی کی عبادت کرو, یہی سیدھا راستہ ہے. اب یہاں پر پھر ہم دیکھتے ہیں مزید حوالہ جات, اور یہ آیات آج بھی موجود ہیں. پھر عرض کر رہا ہوں, متشابہ نہیں ہیں, منسوخ نہیں ہیں, نکالی نہیں گئی, اور ان پر جو پیروی ہے وہ ختم نہیں ہو گئی. اس پر مزید بات ہم کریں گے جب ہم اقوال المسیح کا دوسرا حصہ پیش کریں گے, اور پھر اقوال پر بھی روشنی ہم ڈالیں گے. میں شکر گزار ہوں جناب محترم قاری شلوم یوحنا صاحب آپ نے وقت نکالا, آپ شریک ہوئے, اور آئندہ بھی شلوم ہمارے ساتھ یہ خدمت سر انجام دیتے رہیں گے. عزیزوں, بہنوں, بھائیوں, میں تمام محترم ہستیوں کا جو دعا کرتے ہیں, اپنے نیک مشورہ جات سے نوازتے ہیں, اور جو تنقید بھی کرتے ہیں, اور اس کے ساتھ جو نازیبا الفاظ بھی استعمال کرتے ہیں, ان کا بھی شکریہ. باتیں اس لیے ہیں کہ ہم تحقیق کریں, اور یہ پروگرام تمام لوگوں کو محبت میں لانے کے لیے, جیسا میں نے پہلے عرض کیا, خاص طور پر جو ہمارے مسلمان بہن بھائی ہیں اور جو مسیحی ہیں, چونکہ وقت کا یہ تقاضا ہے کہ ہم سب باہم سوچیں, سمجھیں, اور خدا کی طرف رجوع کریں, خدائی کتب کی طرف رجوع کریں, اور جو پیغام ہم تک پہنچ رہا ہے اس کے رنگ میں ڈھلنے کے لیے خدا تعالی کے حضور میں دیانتداری کے ساتھ, نیک نیتی کے ساتھ گھٹنے ٹیکیں, سجدوں میں چلے جائیں, تاکہ ہم محبت کے موسموں کو, محبت کی بہاروں کو اپنے گھروں میں, اپنے معاشروں میں, اپنے ملکوں میں دیکھ سکیں, جہاں ہم کہہ سکیں کہ ہم خدا کے لوگ ہیں. بہت شکریہ. پھر آپ سے ملاقات ہوگی. اجازت چاہتا ہوں. آپ کا میزبان دانیال.